बानी तो लोग के इलाज कर दी इलाज कर दी तो लोग के बड़ बीमारी हमरा मोदी जी कहले बनू कि सब देश सुरक्षित रहे के चाहिए घर घर जाके स्थिति परिस्थिति देख के दवाई भी करे के बा। हां जी तो हमरा घर में तो ऐसा कोनो बात नहीं कि कोई बीमार नहीं थे। अभी चेक करम 77 को बीमारी निकल जाई बस चेक करी तनी चेक करी तनी देखी तनी आंख देखाइबो है ना देखो देखो तार पियरी बा तारा ना बुझाइयो आंख से हम बता दे हम तार नाक पर बूंदी बूंदी होता। हां एकर मतलब कि तार कमजोरी बा तू बहुत डिप्रेशन में रहत अडू। है देखो त नस देखी तार पेट में नु चर्बी घाव बनावता। हां जान जियो देखो देखो रुको रुको लगले खराब हो जी तार शरीर खराब हो जाई इलाज करा लो। ई कैसे कहता नहीं जी हम डॉक्टर आई हनी एमए बीए सब कुछ कर ले बनी हमरा के तो बीएचओ के डॉक्टर बुलावत हन कि आई मैडम आई लेकिन हम कहले बनी कि ना अपना गांव समाज के सेवा करम। हां एकर कोनो उपाय बताई रवा। चर्बी के मतलब होखेला कि पेट ओट आदमी के निकल जाला मोटापा बढ़ेला मोटाई बढ़ना हिंगल से लागत नहीं मोटाई बढ़ देखो तोहरा नहीं खिलागत आगे चल के देखो प्रॉब्लम हो सकता है जान लो मतलब हम मोट लागता नहीं हां मोटे ना एकदम वैसे हो जीबू पसरा जीबू चर्बी के बिना मतलब चर्बी के चलते। हां तब दवाई दी जी कोनो। हां दवाई देतनी और केहू बा अगल बगल में इलाज दो का देते हम तो जानते बानी इतना बड़ घर के हम अकेले मालकिन हई यहां मम्मी जी गइल बानी शादी बियाह में अब रोज हमरा के हे डके दे दनी हम कहता ना निक रहनी को सोचे तन खनन बज खनन ऐसा ही देखो लोग के का बुझाई पागल आदमी बाटे आजकल के जमाना में ठीक बा केहू के तनी गोड़ दुखाइल कपार दुखाइल खरबूसिया दवाई लेके खा लेलस लेकिन गोड़ कपार दुखाइल में अंदरूनी में रोग फैल जाता। अच्छा ना बिना अंदरूनी रोग के वो फिर बाहरी कुछ ना हो पाए यही में अभी मान लो कि चेक करते ठीक बा हॉस्पिटल में बेड पर पड़ के आ एक दिन के 50,000 देख पड़ते वो ठीक लागी बोलो ए बुची केकरा हर के हो केवड़िया खुला छोड़ देल मनी का जी खुला रहे हम वैसे ढुक गई आये दादा हमरो घर न लइका एकदम आदमी जतने छूट देलक न होता ने देखो होय दवाई हटे हां एकरा के एक ठेपी सुबेरे एक ठेपी शाम देखो में अतना माने ई हार्ड दवाई बा कि हाथना कमे बा ठीक नु फूल होय नु तो फिर दिक्कत हो जाए। अच्छा एक ठेपी पियो करो आ फिर हमरा से मिलल करो बस तने। हां पैसा कौड़ी के कमी नहीं के ठीक हो जाई त तू हमरा के खुदे देबू 5 रुपया बेसी। अबे कितना ढेर हुआ के अभी दे दो 1050 रुपया दे दो ठीक होके के बाद तो कनिया ना तो जबरदस्ती नहीं के डॉक्टर जबरदस्ती दवाई ना के ओके देला ठीक बा क्योंकि स्वास्थ्य के अनुसार गांव वाला के ऐसी बुर्बक बना के पैसा कमात रहो लगा हो कनिया पैसा ले आ बाप रे बाप लॉलचन डॉक्टर ऐसे ही पैसा कमा के घर पीट लेलन हमरो ई पेट में कलछू लेखा बात कूदत रहे हम कहे ना डॉक्टरी बन जी दवाई तो अच्छे देतनी प्रोडक्ट उठा के देतनी। अब देखो आगे का होखेला हे भगवान धंधा हमर चल ठीक बा कन्या तब चलो तनी ठीक नु ठीक बाटे टाइम से दवाई खाइयो। हां फिर हमरे से मिली तनी केवड़िया बन कर दे भैया ले चिनारीपुर घर बाटे हमार ठीक बा चलो बढ़िया भाई दादा ई तो कह कि बड़ी दानी बड़ी के आके घरे घरे इलाज करत है आए ना तो कोई वैसे ही रोग फैल जाता है कि डॉक्टर भी है तो झूठ थोड़े ना बोली कन्या तबियत खराब है दवाई करा रहे बुझिए तो कोना बड़ा के नाई बताइनी हां बहुत तबियत खराब है अचानक के हां बड़ी बुखार बा जाई जल्दी जाई भैया से इलाज करा दे। हां जा तनी पैसा से ले लेनी। हां पैसा तो ले ले बनी बाकी कमे लगता बात करा दे। हां ले ले बनी दे दे ना रुक लिया तनी रुक जा ले दे ठीक बा अच्छा से घर द्वार देखी हां आवत इन लड़किया के दवाई करा के ठीक बा बढ़िया से दवाई चेक करवा के ले ले दीदी। हां देखा तनी गुछिया सुखाइयो गइल बानी पहिले से। हां सुखा गेल के देखत नहीं काहे ऐसे करता नहीं तबियत खराब है ऐसे का मारती है सुई के नाम पे। हां जा दिन सुई ना दिलाएंगे बेटा चुप रह ना मुझे ना दिलाई
जाइन जाइन जल्दी जाइन ले सुई ना दिया बेटा पैरों में चप्पल नहीं की पहले दीदी का भली ली हमार पहन ली जाइन दा तहरे पहन ली जाइन देखा तो हमारे सुई के नाम पे रोती है बड़ी सुई ना के नाम पूछी पे मत रोएली। रही जाइन सिरप चुप दिला देता हाँ सिरप दिवा दे हम हां जाइन हाँ सिरप पी ले दवाइयो खा लेना तो उल्टी कर ले हां जाता ठीक वाला घर द्वार देखी है चिया के तबीयत खराब हो गई देखी ठीक होला नहीं गई नहीं है दीदी जी बाप रे बाप 1000 रुपया तो ठोकनी 100 रुपया के दवाई देके कोनो मिल जसन फिरू प्रभु नारायण श्रीमान नारायण श्रीमान नारायण श्रीमान नारायण लड़किया के दवाई करे बड़ी कहाँ हो कहाँ जाते लड़किया के दवाई करे बड़ी अरे तू लोग तो कछिए बतिया लो डॉक्टर सही बा गली गली घुमा तड़ी तू हॉस्पिटल में जा इलाज का करे तू हाँ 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 क्या करे के बा बनल बड़े 5 महीना पहले ट्रेंडिंग लेके आनी है 2 महीना पहले 3 महीना पहले से हम दवाई करत हमर लड़किया काले से तबीयत खराब बा ओ तार लड़के के हम इलाज कर दी कर दे आवाज गली गुची वाला डॉक्टर हनी कहीं मन जहे मन तहीं इलाज कर दे हम दा रुक जा रुको रुको लड़की के बड़ी घोर देले बाड़ू यही से हम एगो वजना निकल ले बानी कि घरे घरे जाके तनी विटामिन घरे घरे लिख देना के तनी मोटा जाओ हाँ रुक जा ए बेटा इकड़े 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 इधर देखो सुई देबू सुई दे ना सुई मत दीजिएगा सुई देने पर रोती है देखो तार लड़के के जन तुरका बीमारी बा बोली दिल के बीमारी बा दिल में काची हो गई बा डेरा जाले नु हां डेरा चिहा चेक रोए लगे नु हाँ, रोए तो धड़कन वाला बीमारी बा ठीक बा एकरा खातिर हमरा भी उपाय बा अगर लेवल चाहत तो ले ला न तो रोज 1 लाख महीना बताई ना दे दी हमरा के दवाई हमरा से पूछो डॉक्टर आइन हम बानी तो हम एकर सॉल्यूशन भी दे हम जब इलाज हम करनी तो हम ये दवाइयो दे हम तो दी ही ना बेटा तन देखी तनी नस हाँ, देखी दिखा नस दे बेटा बाप रे बाप बड़ी लड़की कमजोर बाटे हां लड़की के पीलिया भइल बा पियरी हो गई हां ये कैसे तू लोग खान पान आज के जौन जुग बानू अकौड़ी पकौड़ी अड़गर बर्गर पिज्जा से सब कोई मुंह ताटे हां ई सब तो बड़ी खा ले मैगी बहुते खा ले देखो अभी होटल दवाई दे के होनी हो देखो पहले ताकत वाला 2 सुई बेटे ना सुई मत दे हम सुई से बड़ी रोवेले तो अरे उ ना बुझाई उ विटामिन के हो शीशिया लिख दी ना वो पी लेवे ले अच्छा ठीक बेटे देखो पहले अभी तो सुई बेटे हमरा लगे ई बबिया के जौन बीमारी बेटे नु ओकर इलाज ओकर दवाई मैं हमरा घरे बेटे एक काम करो तू ए जैसे मुड़ जा हाँ। डॉक्टरी के बाद छोड़ो डॉक्टर भी आ गेलू दवाखाना में चलो चल हां बुलेट चल बाप रे बाप काश तनी अमीर घर के एक दूगो बीमार मिल जेती तो नोट छप के राजा हो जेती एको घर से एको लाख छपती तो 2 लाख से हम 2 करोड़ के बिजनेस बना लेती तो दिमाग नु बाटे हमरा भी कोनी भरे जात नहीं के बा का हो के बा तू लोग के घरे के बीमार पड़ल बा बाक रोवा सब के ये लौकता बीमार है मार आई दादा हम कितना बढ़िया तू लोग के परेशान करत तनी कि घरे घर पूछत तनी कि बीमार बाड़ू लोग की नाही काहे खाते पूजो के लेके भर्ती कइले बानी नु कि कौन दी दूध लागल हुए घर में देखो उनकरा ना गलती रहे उनका के समझाइले रही कि टाइम से दवाई दो वो टाइम से दवाई ना दे दी तो में डॉक्टर नहीं सही के का गलती बाटे सब राउरे गलती बा अब ला ये कहला भलाई के जमाना नहीं खे माने हम घर में घुस भलाई करते एकदम खराब हो गई नी जिम्मेदार पैदा खुदे चाहिए खैर कोनो बात ना तोहरो आंख पियर लौकता कुछ निकलबे करी देखो एबू त लोग एक दिन के 50,000 एक दिन के 1 लाख आईसीयू में देवे खातिर तैयार हो जाता लेकिन नॉर्मल बीमारी के बढ़िया से इलाज नहीं करावत ना हमरा यही से देश भर भ्रष्ट होता यही से रोगी के संख्या बढ़ल जाता हाँ हमरा इलाज हमार तो हम तो पुण्य के काम करतनी भगवान देखो तवन करैबू तो ठीक बा ना करबू तो ठीक ना बा। ना हमरा नहीं तारना से सुखाई जाता हां जाय दी सुखाए दी हाँ अभी टून तो कमजोरी आ जाए हमरा नहीं के जरूरत ढेर ना 3000 रुपए सीसी मिला था हमरा भी के विटामिन 3000 मिलो चाहे 5000 हमरा जरूरते नहीं के ठीक बजाई बाप रे बाप मैं तो मोर खंडी गाई लागतिया हाथे ना आई काश धंधा में मंदा चलता एको दुगो घर बढ़िया बढ़िया मिल जाए कमा लेती अच्छा प्रभु जी नारायण जी रौरे कृपा बा रौरे कृपा रही गाड़ी असही चली चलता नमस्कार प्रणाम हमारी डॉक्टर नहीं सही बा और हमने के अपन पूरा टीम भाई हमने के वीडियो बनावे के संदेश रहल हटे कि जने पुल आली जाली डॉक्टर पे विश्वास मत करम जा आली जली ना हमी ई लोग के गलत सोचदानी बा
दवाई सूट नहीं के करत तो नहीं, दवाई जिंदगी से ना खिलवाड़ करे के चाहिए कहीं भी आरो सब इलाज करावत नहीं जाता। देख ताक के करम जैसे कोई डॉक्टर पर विश्वास मत कर। वीडियो अच्छा लगे तो लाइक कर, शेयर कर, कमेंट कर। यही सब से विदाई के लिए बाय बाय।